मेरी तो सारा दिन इस घर नै काम की चक्री बणा राखी सै। जम्मा छक ली मैं तो, न्यारी होऊंगी, आ लेण दे आज। जम्मा टूट गए गोड्डे धंधा पीट पीट, 10 तो डांगर बांध राखी सै। अरे इसा के, क्यां तै टूट गए गोड्डे तेरे? 10-10 डांगर बांधोगे तो गोड्डे टूटेंगे। अरे काम तो करणा ए पड़ेगा घर का। अच्छा, नौकरानी सूं के मैं इस घर की? मन्नै बेरा सै, तेरै न्यारी होण की गुदगुदी उठ रही सै। चोखा, कहण तै पहलां ए तन्नै बेरा पाट गया, मन्नै न्यारा ही होणा सै तो होणा सै। बात सुण ले भागवान, गाम में माटी कुटवाओगी के? आज तो कह दे न्यारा होण की बात, आज पाछै ना कह दिए। अच्छा, न्यारा होण की बात भी ना कहूँ, याड़ै मैं धंधा पीटी जाऊँ है, वा बन्नो नीचे बैठी 9 बजे तो सुत्ती उठै है, उसनै क्यों ना कहवै तू काम कर ले? तू ऊपर आ बैठी रह, तन्नै कौण कहवै इबे? सारा करके आई सूं, 10 डांगर सै, डांगरां का सारा नीर की गोबर बारी करके आई सूं, बता मैं। वे बारणा का बासण भी न्यू कहवैं हैं मन्नै, मांज ल्यो, मांज ल्यो। तो बासण ना मांजेगी तो मेरे बस की बात कोनी, मन्नै न्यारा होणा सै बस। ईब तो तू कदी सारा काम कर आई। तो डांगरां का तो करके आई सूं। अरे काम तो करणा ए पड़ेगा, फेर काम करदी क्यों रहवै सै तू? अच्छा, तू उसकी बहुत मेर लेवै, के बात है, उसका ब्याह राख्या के मेरे? तेरा मैं कुणी कुणी बैठाण आळा हूँ, चाहे तो सुधर जे। मन्नै बेरा है तू कड़ै कूदै सै, खुट्टे कै ताण बाछड़ू कूद्या करै। अरे इसी किमे बात कोनी, तू भी बेफालतू के बखेड़े ना खड़े करया कर। अच्छा, इसी किमे बात कोनी, मैं आंधी सूं, मन्नै किमे कोनी दिखता है। मन्नै तो इसा लागै है इस घर तै न्यारी नहीं, मन्नै मेरे घर नै जांदी के पां दिखै हैं। अर उजड़वा लेगा अपणा घर ठीक सै, के न्यारा हो लिए चुपचाप, बाबू आया पाछै बात कर लिए। तू आज घरां ही बिक जे, छोड़ के आऊं के आपे बिक जेगी। अच्छा, न्यारी होण का जिकरा कोनी करै तू, हैं? रै तू छात पर चढ़ के ना रुक्के मारै, ना जुलूस काढै। ऊंचा कूद चाहे नीचा कूद, बाबू आया पीछे न्यारी होण की बात कर लिए तो कर लिए, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा आज। अरे मान जे, ना रुक्के मारै, ना जुलूस काढै। जब बाबू नै सुण गया, उनका देख, ये बहू नै जमा नहीं शर्म आंदी, कुकर उक्का पुकार हो रही सै। मन्नै जो बात सै ना, वा बता दी। सांझ ती मन्नै फैसला बता दिए, के फैसला तेरा, नी मेरा झोला तैयार सै, अर रोटी ल्याके दूं सूं। मानना कोनी फिर, हैं? करणी आप आली। सुनी ले, नू तो पैर पड़नी मुश्किल लाग गई। राड़ तै तो बाड़ ए आच्छी भाई। अर जब बाबू नै सीधा जाके नू कहगा, या न्यारी होण की कहवै है, तो बाबू भी हक्का खा जाएगा भाई। हार्ट का पेशेंट नू हो, के इलाज हो। इब तो बाबू तै नू ए कहणा पड़ेगा, भाई मेरी तो पोस्टिंग होगी, अर नू नू मेरे पै आणा जाणा कोनी होंदा, अर ओड़े जावांगे। नू तो बण सकै बात। हाँ, या बात। ले, बिजली आले आवैं कोनी, ला ल्यां घुंडी आज। लाग गया, गया। हाँ, तेरी घुंडी लाग गया तो मैं भी घुंडी प्या ल्यूं तेरे गेल्या थोड़ी देर। तेरी घुंडी नै 1 मिनट में सीधी कर दूंगा। कड़ै सवेरे पहला माथा खराब करै है। मेरी बात सुण, वो छोटनी नै समझा ले अर तेरे भाई नै समझा ले। आड़ै मैं कोई बांदी बण के कोनी आ रही। और आड़ै राणी बण के आ रही है? वे के चौधरी लाग रहे हो रे? सवेरे पहला दिमाग तो खराब करै ना। अर जाओ, बाबू आ गया होगा, चाय बणा दे अर आग बाळ दे, होक्का भर दिए उसका। हाँ, बस मेरे ऊपर चढ़ी रह्या करो, उननै ना कहियो कदे किमे। होक्का भर भर के मेरा होक्का भर का रंग हो गया, फूल सी आई थी मैं उरै। आई थी फूल बरगी। वा तो सारी कमाई वार दी तेरे ऊपर को, नी जमा भैंस बरगी ल्याया था। हाँ, पतासा बरगी धोली आई थी, थारा घर का धंधा पीट पीट के यो रंग हो गया मेरा। फालतू ना बोलै। अच्छा, ये एसी आसी लुवा दिए नी, पहला घर में जित को जाया करदी नी, उड़ै को अंधेरा होया करदा। मारै बात या। बस, बस, रहण दो। तो जाके वो चाय बणा ले। ठीक सै। आई थी पतासे बरगी, आधा तै फालतू मैल तो मेरे चढ़ा दिया। देखी रही कदे से का चिप जा। अब ओड़ी आई है कोनी चिलम लेके भाई, कई बार होगी। ए ज्योति। हाँ बाबू। ल्या बेटी चिलम ल्या। ले आई। ले बाबू। अर बेटी, एक कॉपी चाय पिया दे, कई बार होगी चाय पी। ले आऊँ हूँ बाबू। हाँ। बाबू। आजा बेटा सुनील। बाबू, तेरे ती डॉक्टर नै नाट राख्या नै, हुक्का ना पिया कर। बेटा, कुया कुया घूंट मार ल्यूं सूं, एक दिन के छूटेगा? छूटा तो। 30 साल होगी पींदी। 30 साल तो होगी बाबू, फिर तेरा गात कानी भी देख ले, जब तू ही नहीं रहेगा, म्हारा के होगा बता। ले बाबू। चाय पी ले बेटा सुनील। चाय पी ले। गोली गाली लेवै कोनी टाइम पे? ना, टाइम पर ल्यूं सूं, फर्क सै। अरे इसनै कम कर दे बाबू। एक सवेरी पीऊं सूं, एक शाम नै पीऊं सूं, दो होक्का पीऊं सूं बेटा। बाबू, छोटे हाथ छोड़ के तो म्हारी माँ मरी थी। इब तो म्हारा बीच में बैठा है, तो तो टुड़क ज्यागा तो हम क्यां का लागांगे? बेटा, इब तो सेवा बाड़ी ठीक हो रही सै, क्यां तै टुड़कूंगा नू? और मालिक की मर्जी सै, कोई भरोसा कोनी, एक डंग धरे दूसरे की आस कोनी। अर बेटा, नू बता, कोई काम था के? काम तो बाबू नू था। मेरी होगी उड़ै तै बदली, आगे 150 किलोमीटर और पड़ा है। फिर जाडा टेम आ गया, आणा जाणा हुआ कोनी। मैं नू सोचूं था बालकां ने भी गैल ले जांदा। हैं? बेटा, या तो बहुत सुथरी सोची, अर बालक तो तेरे सेती ही सुथरा लागेगा। क्यों, रोटी टुक्का कर देगी, कपड़ा धो देगी, अर आड़ै ये सिट्टू सिट्टू की बू कर लेंगा खेती, तुड़का लेंगा। इतनी करां कोनी, 5-7 किल्ला खेती करां सां। ठीक सै बाबू, मैं तेरे वजह तै पूछूं था, मखा कदे बाबू नू कह दे भाई, नौकरी ला के दे तो भाज गया। अरे बेटा, कमाओगा ना जिदे लोगां ने सुथरा लागोगा, आड़े तो गालां में कुत्ता मारदा फिरे सैं कई। बाबू, या तेरी मेहनत रंग ल्या रही है, टेम सिर काम ला दिए, न्यू मेरे काका आले देख ले, हांडे जावें दिन रात दारू पींदे। बेटा, मैं तो संस्कार देने में काची छोड़ी कोनी। अर इब अपना कमाओ अर खाओ। अर मैं तो इब के कै दिन का सूं, मैं तो अपने राम के नाम लूंगा सुथरी ढाल, कोनी। ना बाबू, तू अपना खाट में बैठ आराम तै, दवाई पाणी, रोटी पाणी, होक्का तन्नै आड़ै मिलेगा। अरे इसने कम कर दे बस तू। ना कर दूंगा बेटा, ले कॉपी ले जा। अर ठीक सै बाबू, फिर मैं भी करूँ तैयारी, है? हाँ, कर ले बेटा। हाँ, कह दूँ बालकां ने। हाँ, कह दे। ठीक सै। भाई सिट्टू। हाँ भाई। वो मेरी ओड़ तै तो एडी बदली है। अच्छा रे। और बालकां ले जाऊंगा गैल भाई, और घर की जिम्मेवारी सारी तेरे पे है। कोनी भाई, वो तो देख कमाणा है, किते कमा लियो चाहे। हाँ, और बाबू का थोड़ा ध्यान सा रखिए भाई। ध्यान रखां, नू सै, तेरा भी नया नया ब्याह होया है भाई, तन्ने जरूरत सै, उड़ै रहेगी, जी सा लाग्या रहेगा। और मेरे यार, मैं भी आण जाण में काहल हो लूंगा, सवेरे जाओ बखत तै, सांझ नै फिर अंधेरा हो जे, कोनी आ जाओ भाई। नू सै भाई, ओड़ै गैल ले जाएगा, बालकां का भी जी सोरा हो जाएगा। अर तेरी भाभी का तन्ने बेरा ए सै, गूठा छाप सै, बोलण का ज्ञान कोनी उसने, सब दिन पाछै पड़ी रहवै। भाई, बात तो ठीक कहवै सै, मन्नै भी इनके हाव भाव कोनी ठीक लागते। अर मेरी बात सुण भाई, बाबू का रखिए ध्यान, पीसा धेले की जरूरत पड़े तो मन्नै कह दिए, बाबू ना कहिए। नू बात सै भाई, बाबू ने तो क्यां तै सेधांगे, इब नू बेरा है आगे पाछे उसके बिना अपना कौन सै? और कोनी भाई। कुकर पाले सां। अर के इज्जत सै उसकी गाम में, इब आपां ए किमे उस इज्जत नै बढ़ावांगे तो ठीक सै। नहीं तो भाई गाम आले नू कहेंगे, देख बाबू तो किसा था, अर औलाद किसी लिकड़ आई। ना, इसा काम कोनी होण द्यां, अर तू टेंशन ना लेवे, तू आराम तै जा भाई, अर ड्यूटी कर तेरी। ठीक सै भाई, मैं भी करूँ तैयारी फिर, हैं? कर ले, कोई बात नहीं। आज जाओगा के फिर? हाँ, इब्बे करूँ तैयारी, तड़कै तो ड्यूटी ज्वाइन करनी हो जाएगी। कोई नहीं भाई, जा। ठीक सै भाई, हाँ, ठीक। नू सै, भाई बिना जी तो लागे कोनी। फिर के करां, कमा के भी खाणा पड़ेगा। अर ये लुगाई चाहे आपस में कुकर ही लड़ती रहो, भगवान म्हारे दोनों भाइयां का प्यार नुए बनाए राखो। रोटी तो पो दी, ल्या, आराम करूंगी थोड़ी देर। आए, यो गोबर इब ताईं कोनी गेरा सै? जीजी, मैं तो गेर आई, तेरा बंडा घास गेर ले इब तो। अच्छा, यो इब गेर के आई थी मैं भरया तसला, गेरा नी जांदा तेरे पे? सपने में गेर के आई होगी, परसों गेर के आई थी। अर इन खोल्या की तो आदत हो री सै, खाणा अर हागणा तेरे की ढाल। इब यो तेरा बंडा घास है, गेर ले। ओहो, महारानी तो जणु गेला धरै सै, मैं नौकरानी कोन्या, अर काम कर लिया कर, बड्डी सूं तेरे तै। फिर बड्डी सै तो मेरे सर में खड्डे करेगी, जाके ने गोबर गेर ले, दिमाग खराब मत करे। अच्छा, तेरा दिमाग खराब हो सै? तो? ओ, काम कर लिया कर आगे होके। ना, तेरा बाप करके जा सै यो काम है? भेजूं तेरे बाप पे ही, घणी नहीं बोले किमे। क्यों? क्यां की मरोड़ में टूट रही सै इसी? बाप ती क्यों ना जाऊं? दाऊ तो रोटी पो दी, सारा ठाण बाहर दिया, और क्या करवाओगी? रोटी पो दी तो के शान कर दिया? तू और तेरा धणी शाम ने तली काढ दे हो। मेरे धणी ती जाण की जरूरत ना सै, नोट कमावै सै नोट। अच्छा, मेरा तो ठाली बैठा है, काम तो वो भी करै सै। मेरे मुंह ना लागे, तड़के घड़े ठीक सै, आज तो इस बात का तोड़ होगा, के तो तू है इस घर में के मैं। हाँ, जा कर लिए तोड़। यो ही सीख्या सै और कुछ सीख्या सै के तने? जबान टूटेड़ी। बाबू, हाँ बेटा, आ गया। चल पड़्यो सुनील। हाँ, जाओ हाँ बाबू। अरे बेटा, गाम आराम तै जाइयो, टेम से रोटी टुक्का खा लियो, हैं, और कोई उलाहना वाला काम ना करियो बेटा, बाहर का माहौल इसा है सै। बाबू, तेरे संस्कार इतने माड़े कोनी, ओड कोड हो गए, आज तक म्हारा कोई उलाहना आया है? बेटा, उलाहना तो कोनी आयो, माँ बाप को कहने को फर्ज हो सै। बाबू, थम टेंशन ना लियो, बस थारा ध्यान राखियो अर दवाई पाणी टेम पे लियो। मेरी लाडो, तू चिंता ना करे, सीटू रह्या अर ज्योति रही, अर तम अपना काम ध्यान तै करियो बेटा। बेटा, तम अपना ध्यान राखियो, बाबू की चिंता ना करो। देख के तोली तैयार हुई सै, अर इस बुढंगड़ नै भी शर्म कोनी आंदी, के तोली तैयार कर दी इसके गेले। ठीक सै बाबू, चलां। हाँ। हाँ बेटा, जाके फोन कर दियो, मेरे चिंता कोन्या पूछे पाछे। ना, ठीक सै बाबू, कर दे। जाण दे। ठीक सै बेटा। पाछे तो सारा राजपाट मेरा ही है। हाँ, ठीक सै। ए बेटी ज्योति, ज्योति है। हाँ बूढ़े, बोल, क्यों घेटुआ पाड़न लाग रहा सै? हाँ बेटी, नू किस तरह बोली? के हो गया तेरे? मेरा लागी गोली, बोल, के भोंका था? हाँ बेटी, के भोंकूं सूं? भूख लाग रही सै, रोटड़ी घाल दे यार। हाँ, जी तो इसा करे तने परांठे दे दूं घाल के ने, तने वा महारानी तो घाल दी तैयार करके ने उसके गेले। हाँ बेटी, बहू तो छोरा सेती सुथरी लाग्या करे। मैं कोन लगदी के तने सुथरी? आड़े गोबर भारी में मेरे सारी देही टूट जा सै। सुथरी तो तू भी लागे सै। सिट्टू उरे काम करण लाग रहा खेत का, वो नौकरी करे सै। हाँ, बस। खेती करे सै। हम तो खेती बाड़ी में रह गए, गोबर भारी में रह गए, और तेरे टिक्कड़ पाथण पे रह गई मैं तो। और नू कर, खड़ा हो, जा, उन डांगरा ने पानी प्या दे। दे दी उसने पलोथनी घाल के ने। ज्योति, यो ही मौका सै, अर इस बुड्ढा नू ए दुखी कर करके ने, अर या सारी प्रॉपर्टी अपना नाम करा लूं। ठीक सै, यो ही काम करना पड़ेगा। बाबू, सुना है के? हाँ। बाबू कोन दिखदा, किन्ने गया? तो क्यों घेटुआ पाड़े सै, बाबू कोन दिखदा तो? ऊपर ना रहा नोरा में, पानी प्यान लाग रहा डांगरा ने। के बात है, तेरे के हो रहा था? तू नहीं प्या सकै थी? मशीन कोनी मैं, जी सै मेरा भी, को घड़ी मैं भी तो आराम करूं, और बाबू ने पानी प्या दिया तो के चाला हो गया? बात सुन ले, आज तो मेरे बाबू तो काम की कह दी है, जागे तो काम की कह दी नी तो तेरा जी काट दूंगा मैं, समझ गई? मैं तो समझ गई, इब थमने मैं समझाऊंगी। और आज उस बुड्ढा खातर तने मेरे पै हाथ ठाया, इब मैं देख के के करूँ उस बुड्ढा के। खा ले बे, इसमें चून का फक्का ताई कोन मिला रख्या, ये खा ले बेचारी। देख, काम तो टलदा हांडी जावा है। आए बेटी, के काम तो टल गयो है जी, सो बने सो, सो तो करूँ ही सूं। के करा सै? इस घर में रहना है ना, टूक खाने है, तो काम का हाथ लगा लिया कर। काम का डांगरा ने पानी पिया दिया, उनकी छानी में हाथ मार दिया, और के काम करूँ? हाँ, बस पहाड़ तोड़ दिया तने तो। आए, किमे शर्म कर ले, किमे उम्र की लिहाज कर ले बेटी। शर्म हो रही सै। हैं, तेरा भी के बढ़ गया, दो दिन हो गया। अरे एक काम कर। सिंगी माटी ठा रखी तैं। तने है ना टूक खाना है ना, यो गोबर का तसला ठा और चल गेड़ क्या, कोई कोन देखदा। आए बेटी, नू का कोई कोन देखे, ऊपरला मालिक तो देखे सै। आए बेटी, तो तेरे बाप भी उन्होंने नू गोबर गिरवाया था के? तेरा बाप का समान सूं मैं बेटी। बाप का समान सै, बाप तो कोनी। अगर दो टाइम के टुकड़े खाने हैं ना, तो काम कर लिया कर, और मेरा घणा मुंह ना लागा, यो तसला ठा ले साइड देसी। हाँ बेटी, तेरे माँ बाप ने ये संस्कार दिया सै के, नू कह रहे हैं, सीखे बाप करे और करे आप करे। घणा ना बोले, तसला ठा ले इन्हें के। आए, सुनो। किमे तो लिहाज कर ले। ठा इसने। ठा ले। मेरे तो कोन पड़ा भाई बुढ़ापा में गोबर गाबर। थारा गेर आओ, गेर की ना हो तो दो टाइम का टुकड़ा दिन दिया, इतना काम करवाओगी। काम करना पड़ेगा, अगर टुकड़े खाने हैं तो। कोन करने लाग रही? मैं जो करूँ ठीक करूँ, और बूढ़े ठा ले तसला, नहीं मेरा हाथ उठ जाएगा। आज थोड़ी मोटी भी शर्म कोनी हाथ में। बोले कने, शर्म है। ए, भाभी, ये कौन सा है? तू कौन सा है? तीसरा पंचायती। मैं तो कोई हो, भाभी थोड़ी मोटी तो शर्म कर ले। के करने वाला इसमें ताऊ पे हो? म्हारा घर में घणा पंचायती बनन की जरूरत ना सै, जिन पैरी आया था ना, उन्हें पैरी अड़िया का थूक लगा जा। हाँ बेटी, तने मेरी शर्म तो तार ली, किसे आइडे की भी शर्म राख लिया करे। स्याणा आदमी नु कह, बटोड़े में गोसा ही लिकड़े के, किमे बोलनो सीख ले। बूढ़ा, घणा नहीं बोलना किमे। बेटा रामपाल, अन तो शर्म बेच खाई, और क्यों बेशरम सेती बेशरम हो सै। बेटा कर ले अपना धंधो। तो के धंधो कर लेऊं, तेरे के लिए ठीक तो होण को लग रहा, और बहुत गलत होण लग रहा सै। भाभी, ये भी समझ जा। समझ रही हूँ, चल रहा बन उरते। ठीक सै, जाऊं सै मैं तो। हाँ जा, किसने पीले चौल दे के बुलाया था उरे? आ गया डेढ़ टांग ने ठा के। हाँ, टेट वो जी बाड़ लिया करे किसे टाइम, कोई देख लिया कर बाहर भीतर को आओ जी। बाड़ रही सै, अगर टेट वो जी बाड़नी है ना तो धंधा पीट लिया कर सारा। मेरे पे ना बनदा। धंधो हो सो तो करो ही सो भाई। ओ सा, जा। वो ठाण बाहर दे, वो लेनी ना। चल, बतेरी होली। जितनी शर्म करूं, इतना ही सिर पे चढ़ दावा सै। छाती फूक रखी है। इस ताऊ की तो घणी खराब माटी कर दी। ले एक काम करूँ सूं, सुनील धोरै फोन मिला ल्यूँ सूं, नंबर तो पावैगा। अरे, इब किसका फोन आ गया? रामपाल। हेलो। हेलो। हाँ भाई रामपाल, क्या हाल है? भाई ठीक सै, मेरा तो ठीक सै भाई सुनील, अपणे घर नै भी संभाल भाई कोई। हाँ। क्यों, के बात होगी भाई घर? हाँ। भाई मैं तो कई दिन तक घर पै गया था, अर तेरे जाए पाछै ताऊ बलवान की घणी खराब माटी होई सै भाई। के कह्या? खराब माटी हो रही है बाबू की? अरे बात के सै रामपाल, वा बता। भाई बात के सै, ताऊ पै इसा काम करावै है, गोबर तक ठुवावै सिट्टू आली को भाई। अच्छा रै, गोबर ठुवावै बाबू पै? हाँ भाई, घर नै आके संभाल ले तावळा सा। अच्छा, इतनी बड़ी बात हो रही है, फिर तो मैं यो आया भाई। हे भगवान, तेरी मर्जी सै, लुगाई तो पैंडो छुटवाई चली गई। के हाथ जोड़न लाग रहा सै? ए बेटी, मेरी आसंग कोनी, तेरे बाप नै इतना मजबूर ना करै। मैं मेरी पगड़ी तेरे पैरां में धरूं सूं। कितै ना, हाड़ पाट रहा तेरा। भाभी, शर्म जमा बेच खाई है। देख ले भाई, देख ले, तेरे बाबू की किसी कदर करण लाग री सै। आज इस पगड़ी का भी मान कोनी राख्या भाई, देख ले। स्याणा, मन्नै नहीं सोची थी बाबू की या हालत हो जाएगी। नी मैं बाबू नै आड़ै छोड़ के कत्ती भी ना जाऊं। बेटी, मजबूर कर दिया तेरा बाप। देख ले के हालात कर राखे मेरे। देख ले बेटी। बाबू, रोण के दिन तेरे नहीं, इस कलमुही के आगे। आए, तेरै कती शर्म, लिकड़ इस घर तै। बढ़िया, बहुत बढ़िया काम करया। बढ़िया, आज तन्नै मेरे मन की कर दी। आज तक मेरी हिम्मत कोनी हुई थी इस पै हाथ ठाण की। ताऊ जी, आज तै शर्मा शर्मी में कोनी बोली, अर वा तो सब तै बड्डी मेरी गलती होगी, मैं बाबू नै छोड़ के चली गई। दुख कोनी पाण देऊं बाबू नै। बेटी, इसनै मन्नै बहुत मजबूर कर राख्या सै, सारी जायदाद आपके नाम कराण खातर कागज तैयार करवा के ल्या राखे सै, ये तो मौका पै ही आ गई। अरे भाई, देख, बाबू की इज्जत, पगड़ी पैरां में रुला रखी है। इस लुगाई नै जमा नी शर्म आई। अर जमीन खातर तन्नै यो काम करया। भाई, मैं मजबूर था, मैं कोनी बोल सक्या। अरे बाबू, ना मन्नै जमीन चाहिए अर ना या बहू चाहिए, काढ दो इसनै घर तै। ना भाई, ऐसा काम नहीं करया करदे, समझ जाएगी अभी। भाई, क्यों काढ दे बाबू, कै दिन का सै। कोई बात ना बाबू, जो फैसला होगा बाबू, वो बढ़िया होगा। आज तो थम दोनों जणे घणी न्यारे न्यारेपण की लाग रही थी तेरे, दोनों जणे न्यारे रहो अर न्यारे टूक के खाओ। बाबू म्हारे धोरै रहवैगा। भाभी, ये भी गलती मान ले। आशु, देख, मैं बड्डी होके ये बात कोनी समझ पाई, अर तू छोटी होके कितनी समझदार है। बाबू, मन्नै माफ कर दे। बेटी, मैं कुण माफ करणिया सूं? जिसा तन्नै करया ना, उसा फल तन्नै भगवान आपै ही दे देगा। बाबू, रोवै ना, या तो ये भित्तां कै टक्कर मार मार रोवैगी अर मैं मेरे बाप की सेवा करूंगी। चल बाबू, रोटी खाइए। चल। वाह भाभी वाह, बहुत बढ़िया काम करया। बाबू रै, ना जावै। बस भाई सिट्टू, जितना भाईचारा था वो लिया ही। ठीक सै भाई सुनील। ठीक सै। होगी राजी बे, एक बेटा आपका बाप तै न्यारा कर दिया अर दो भाइयां प्यार पाड़ दिया। स्याणा, हो सकै तो मन्नै माफ कर दो। तन्नै माफ कर दूं? पड़ी रही आड़े।